अरे ये बुलेट भैया ओकरा का मोछ ना कह जाला मर्दवा तो नहीं तू निमन से देखे देखो ओकरा का झाट कह जाला ठीक नु मर तू रात खन नु लाइट बार के खली देख ली हो ओकरा का कौन जी कह जाला ना भाई लोग तोहनी लोग के बताओ लोग कौन लेसन का लड़की भी चाहे कौन लेसन मेहरारू बिया के ओकर लहंगा में सरवा मोछ लौकत हुई जंगा बुलेट भैया कहत रहनु के रात पायलवा के लहंगा में मोछ देखमी सरवा उ झाट देखले बड़न लेकिन उनका समझ में निकल रात खन पियला वाला में देखले नशा वसा भइल होई लेकिन कहत रहन मोछ देखनी हम लाड़ ना देखले बड़ा तो का हाल बा भाई लोग आज हम बात कर रहे बनी भोजपुरी इंडस्ट्री के बारे में। वैसे तो हम दोनों हमारे दूसरा का चैनल बा जो का नाम है क्रेजी नंबर 1 ओकरो पर भोजपुरी इंडस्ट्री के बारे में बात करनी और एहू में भी भोजपुरी के बारे में बात करम। अभी तो मतलब हमने लड़की भाड़ा पर जो होती है लेकिन मिलत नहीं के वही के इस चैनल पर रोस्ट वीडियो बनावत नहीं 4-5 गो रोस्ट वीडियो जाइए और बाद से मतलब कॉमेडी वीडियो आवे लगी। और भाई लोग मतलब वीडियो स्टार्ट कर से पहले तो हम ही कह चाहते हैं कि वीडियो बनाओ के बस एक ही मकसद आप सभी की इंटरटेन करते भाई लोग दिल पर मत लियो भोजपुरी के जितना भी सिंगर बड़ा था सब केहू के हम रिस्पेक्ट करनी बस तो लोग हंसावे खातिर एंटरटेन करे खातिर हम वीडियोस बनावे नहीं। तो भाई लोग समय चुटिया ना काटते हुए स्टार्ट करन आज के बकचोदी। नीचे से खड़ा मोच देले बा कमोटिया में मोच देले बा। अरे ये भौजी तू डायरेक्ट के कहने के कह तू के पटक के पेल देले बा ना मतलब भौजी के कहनाम देखल ना जे कहत रे के नीचे से खरकोच देले बाबे कमरिया में मोच देले बाबे एकले बढ़िया तू कह देना भौजी के पटक के रेल देले बाबे यार वो अच्छा लगे सुन के तू कल आड़वा तो धाप के कहत रू के नीचे से खरकोच देले बाबे कमरिया में मोच देले बाबे तो हम लोग भाई मन बोलो चाहे ना मन बोलो कसम से कहत नु भौजी के मुंह जगह देख के फुलल फुलल लागत नु पक्का पक्का रात के पूरा मरवैलो क्यों आई मीन बहुत ज्यादा ठकवैलो क्यों इनकरा के देख के लागत बे लड़वा पे के कहत के कौन के नीचे से खरकोच देले बा सुन के नु रे झटिया पड़ी सब धुआं लेकर जत रे भाई कमोटिया में मोच देले बा। एकरा ला बढ़िया कहतू के मार के पोछ देले बाबे ऊ अच्छा लगे इतना जन कहत रे भौजन कमरिया में मोच देले बाबे एकरा ला बढ़िया ये अच्छा लगे यार का माल मार के सरवानु ओढ़नी में साया में लुगा में पोछ देले बा पोछ के ले भेड़ देले बाबे ऊ सुन के अच्छा लगे त मलाना खातिर कहत रू मोच देले बा जब मरवा में पीछे ना हटबू त भैया त भाई पेलबे करियन मरबे करियन भाई छोड़ियन त नहीं है ऊ चाहे तू हमसे हिंदुस्तान लिखवा लो भारत के छोड़ो पाकिस्तान लिखवा लो। अरे सारे सकल भनुआ आई मीन ये सकल बोलूंगा तारा से हम ई कह चाहते नीनू ना भाई लोग तोहनी लोग बताओ लोग जगह सकल बोले मुझे जी कहते रहनू चाहे तू हमसे हिंदुस्तान लिखवा लो भारत के छोड़ो पाकिस्तान लिखवा लो हमरा इनका से एक ही जवाब हम लेवल चाहते नीनू कि तू बतावा सकल बोलूंगा जी तू हमरा की बतावा नू कि पाकिस्तान तारा पाहुन का ना हिंदुस्तान तारा पाहुन का हबे ना सरो जगह ई कहत रहनू कि चाहे तू हमसे पाकिस्तान लिखवा लो हिंदुस्तानो लिखवा लो सब लागत है सरका बनू के बाबूजी सर्व पाकिस्तान के हिंदुस्तान के बनेले ललन ओ तरी कहता मतलब सुनला के बाद एक गाना ऐसा मन करता नु रे कि दू जूता भे के मारी सरवा के दू जूता बिना भेवले मारी चाहे ले ला हमर नए का मारुति अच्छा बोतल के सील कब टूटी पिए कहिया ई मैंगो फ्रूटी। अरे सारे बुरछा छूना तोरा के देखला के बात ऐसा का निकला लागत नु रे कि तू मैंगो फ्रूटी पियला के बारे ना भाई लोग जगह सकल बोले मुझे कहत रहनु कि पिएबू तो कहिया अपन मैंगो फ्रूटी है लाड़वा का टूटी ना पिएबा सरौतन है मैंगो फ्रूटी पिएबा मुंहवा देख के सकल बोले मुझे कैसा लागत नु रे कि सुबह जात रहने खेती में सरवा कहीं गाय के गोबर में गिर के मुंह लपटा गेल बाबे सरवा आ भैंस जवन 1-2 महीने का हगले भी नो गोबर ओही गीले बाबे ओही में मुंह लपटाइल लगात मतलब सकल बोले मुझे के देखला के बाद नु रे कसम से कहत नीनू मन तो करता हमें वो गाना लिख दी करा ऊपर के क्या करम सरवा हम लिखे ना जान नीनू सोनिया बहरा बा पूछे नहीं हाल चाल के देखत रहो भाई लोग चोभोरना भौजी के कितना दुख बवे ना मतलब कितना दुख बवे एक संगे जवन बनन तो हाल चाल लेके पूछते एकरा से वो बहरा में रहत रहन कितना दुख बे बेचारी के मन तो करो तो चल जी हम ही एकरा लगे भाई जाके इतना मार दी के तरह हमारे लाड़ सब टूट के मुरुक जाओ जवानी ठंडाइले इंदा में मिरिंडा डाल के का बात बाबा मतलब का खतरनाक बात बाबा जवानी ठंडाई ले इंडा में मिरिंडा डाल के लाड़वा का लहसुन ना डाल के ठंडा देबू ना मतलब भौजी के जवानी देखा इतना गर्मी फेंकत है कि इंडा में मिरिंडा डाल के ठंडावत है। अरे तोरी बहन के पड़ाका पेलो तू जाके बर्फ में मतलब बर्फ एगो बड़का देख ले ठीक नु कौन 1-2 किलो के जौन बर्फ बबे डायरेक्ट लहंगा के भीतर ढुका ले सब सामान ठंडा हो जाए ओकरा से ठंडा ना होनु तो जाकर नदी में कूद के तोर बहन से जान दे दे अपना बहुत ठंडा हो जाए। जवानी ठंडाइले इंदा में मिरिंडा डाल के जवानी ठंडाइले इंदा में मिरिंडा डाल के ना भाई लोग
मतलब एगो बात हमरा बुझाता है, एगो बात हमरा बुझाता है कि मतलब मिरिंडा कौन चीज कहल जाला। मिरिंडा जौन होला तो पिए वाला होला जौन के लाइक कोल्ड ड्रिंक भी केहू कहेला, लेकिन सर भाई इंडा में मिरिंडा डाल के ठंडावे के कहती है भौजी। मतलब इंडा कौन चीज है? मिरिंडा तो बुझाता है, इंडा मतलब कौन चीज है भाई लोग? अगर तो हम लोग का पता हो नु तो भाई प्लीज यार कमेंट करके बताइए लोग के इंडा में मिरिंडा कौन चीज डाले के कहती है। हमारा मतलब पता नहीं कि तुम लोग के थ्रू हमें पता चल जी। और भाई लोग आज के वीडियो में बस इतना बकचोदी रहा यार, वीडियो खत्म करना चाहे हम कहे से कि ये हमारे चैनल का फर्स्ट रोस्टिंग है, तो छोटा ही वीडियो बनानी है। नेक्स्ट टाइम जो वीडियो बनाम तो बड़ा वीडियो बनाम। तो बस भाई लोग आज के लिए इतना बकचोदी रहा, मेरे जी फिर से नेक्स्ट वीडियो में। अगर वीडियो अच्छा लग रहा है तो भाई लोग वीडियो को लाइक ठोक दियो, और भाई लोग चैनल का नौतुन वाला तो चैनल को सब्सक्राइब कर दियो। तो बस भाई लोग आज के लिए बस इतना बकचोदी रहा, मेरे जी फिर से नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय।